सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 1971 भारत पाकिस्तान युद्ध के 50 बच्छर पूरा हो गए। विजय दिवस आज मनावल जा रहा है। कोलकाता के दुर्गा पूजा विश्व विरासत के सूची में शामिल कैल गेल। बेटा पर पूछल गेल सवाल पर गृह राज्य मंत्री अजय मिश्रा टेनी पत्रकार सभे पर भड़क गेलन। विपक्ष कर रहा है मंत्री से इस्तीफा के मांग। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार गया जिला के 3 गो पावर सब स्टेशन के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए कैलन उद्घाटन। देश में ओमिक्रॉन संक्रमित के संख्या 76 तक पहुंच गलक। निजीकरण के खिलाफ बैंक में आज और कल 2 दिन देशव्यापी हड़ताल रहत। बिहार के सभे शहर और गांव के हर घर में 2025 तक लगावल जाए स्मार्ट मीटर। इंजीनियरिंग प्रवेश परीक्षा पास करे वाला SC ST छात्र के भेटाए लैपटॉप। पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी कहलका कि हम शराबबंदी कानून के पक्ष में ही, बाकी रात में पिए वाला अधिकारी और नेता पर भी सरकार करे कार्रवाई। डबल मर्डर केस में मोकामा विधायक अनंत सिंह के मिलल कोर्ट से राहत, बाकी AK-47 और हैंड ग्रेनेड मामला में अभियोग रहतन जेहल में। आंध्र प्रदेश के पश्चिमी गोदावरी जिला में रोडवेज के बस एगो नाला में गिर गए, जेकरा से 9 आदमी के मौत के है खबर। रेल इंजीनियर बीके उपाध्याय के घर से बरामद होल 2.19 करोड़ रुपया नगद। तमिलनाडु हेलीकॉप्टर हादसा में घायल ग्रुप कैप्टन वरुण सिंह भी न रहलन, हार गेलन जिंदगी के जंग। नासा के अंतरिक्ष यान सूरज के छू के रचल इतिहास। अमेरिकी तनाव के बीच रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन और चीनी राष्ट्रपति जिनपिंग डिजिटल शिखर वार्ता कैलका। म्यांमार पर नया प्रतिबंध लगा सका है अमेरिका। इटली के एगो गुफा में 10,000 पहले दफनावल गए एगो बच्ची के भेटायल अवशेष। हांगकांग के वर्ल्ड ट्रेड सेंटर में लगल आग, जेकरा में 12 आदमी के है मौत के खबर। गया राजेंद्र आश्रम में कांग्रेसी सभे लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के पुण्यतिथि मनौलन। गुरारू के दौलता गांव में खरिहान में आग लगे से चनेसर यादव के खरिहान में रखल धान के साथे घर में भी लगल आग। गया सेंट्रल जेहल में बंद 1/3 कैदी के कोनो न कोनो कनेक्शन दारू से है। गया को जानो प्रतियोगिता में अंजलि कुमारी के आयल प्रथम स्थान। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया और इंग्लैंड के बीच एशेज सीरीज के दोसर का day and night test match आज से। एशियाई चैंपियन ट्रॉफी पुरुष हॉकी में भारत बांग्लादेश के 9-0 से हरौलक। इंग्लिश प्रीमियर लीग में मैनचेस्टर सिटी लीड्स के 7-0 से रौंदल। जहां तक मौसम के सवाल है, ठंड बढ़ रहा है, ठंड से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।